अस्सलाम वालेकुम दोस्तों, तव्हांखे ॿुधाईंदा हलूं तकरार ड्रामे जी धमाकेदार नेक्स्ट एपिसोड जी कहानी जेका किस्त अचण वारी आहे। इन में घणो कुछ थियण वारो आहे दोस्तों। अॼु तव्हांखे क्लियर कट ॿुधाईंदासीं इन नंढड़े वीडियो में वॾी अपडेट, बिग अपडेट। ही सोप सीरियल ड्रामो सिंध टीवी जो जेको तकरार हली रहियो आहे, जंहिंजी किस्त हाणे ईंदी, इन में काफ़ी गेमूं आहिनि दोस्तों। गेम कीअं आहे मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां। हाणे शेर अली तमाशो ॾिसण वारो आहे। शेर अली खे ख़बर पइजी वेंदी नेक्स्ट एपिसोड में सिजावल ऐं नवाब खान जे विच में ठा थी रहियो आहे। इक़बाल SHO ठा कराईंदो ऐं शेर अली हिते डायलॉग हणंदो ऐं चवंदो इन ॿी अगरि ठही आहे, ॿई मूंसां विहण जे लाइ आया त ॿिन्ही सां मां विहण जी सघ रखां थो ऐं ॿिन्ही खे मुंहुं ॾेई वेंदुसि। ऐं अचण वारी किस्त में भावल सिधो बख़्त खे रोकींदो, तूं राणी जे करे मां मजबूर आहियां, मीर सां नथो विड़ी सघां। ऐं बख़्त चवंदो अगरि तूं मजबूर आहे मूंखे मोकल ॾेई छॾ, मां मीर सां विड़ी सघां थो, सघ रखां थो ऐं मीर खे कोन छॾींदुसि। ऐं भावल नेठि बख़्त खे इजाज़त ॾेई छॾींदो, पहिरियों मना कंदो पोइ इजाज़त ॾेई छॾींदो। ऐं सिजावल खान ऐं नवाब खान जो फ़ैसिलो न थी सघंदो। ऐं जॾहिं हू चमचो चवंदो सिजावल खान त बार बार इन ते कावड़ कंदो इक़बाल SHO, इहो फ़ैसिलो इन जो हिते रद्द थी वेंदो। ऐं इहे जेको शर्तूं आहिनि, कुझु मञंदो नवाब खान, कुझु कान मञंदो। ऐं अचण वारी किस्त में दोस्तों मीर सिजावल सां मिलंदो ऐं उन खे सिधी ॻाल्हि कंदो, मुंहिंजो भावल सां ठा कराए। ऐं सिजावल इन ॻाल्हि में ख़ुशि थींदो ऐं जेको आहे भावल ॾांहुं माण्हू मोकिलींदो ऐं चवंदो अचु त मां तुंहिंजो मीर सां ठा करायां। ऐं भावल इन ॻाल्हि ते राज़ी बि थी वेंदो, लेकिन बख़्त शैतानी कंदो, इन ठाह खे कोशिशि कंदो त ड्रायां इहो ठाह जीअं न थिए, इहो ठाह हिते ई ख़तमु थी वञे। दोस्तों ही हुई अपडेट अचण वारनि किस्तनि जी। ऐं असांजे YouTube चैनल उदासी TV खे सब्सक्राइब ज़रूरु कंदा। मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में। ख़ुदा हाफ़िज़।